तो सही मोर गला बैठे हे। अउ दूसरा, कारी डोरी म बंधना बंधाए हे। अउ फिल्म के नाम हवय मंगलसूत्र। पहली तो आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। पूरा मंगलसूत्र के टीम ला अग्रिम बधाई। फिल्म सुपर डुपर हिट होए और ये फिल्म के जो संदेश है महिला सशक्तिकरण के बारे में, ये सुन के मोला बहुत अच्छा लगिस। कुछ कुछ विषय होथे, गीत तो हमन बहुत लिखथन, प्रेम मोहब्बत के, एती तेती केतनो, लेकिन कुछ कुछ गीत ऐसे होथे विषय के साथ होथे। जी, जी, जी। तो ऐसे विषय के गीत लिखे म, ऐसे विषय के कहानी लिखे म, ऐसे विषय के बोले म बहुत आनंद मिलथे। काबर हमर में ज्यादातर गीत लिखवाने वाला मन आथे त एक लड़की एक लड़का दिए, वो बहुत सारा कहानी बताथे। जब मोर में ये फिल्म के जब गीत के बात आइस, तो फिल्म के जब नाम सुने मंगलसूत्र, तो मैं खुद अंदर से बहुत प्रसन्न हुआ। जी। कि कम से कम कुछ लोग तो इस विषय में सोच रहे हैं कि जो महिला सशक्तिकरण, समाज में संदेश दे के, जैसे गुप्ता जी बताइस कि बहुत सारा फिल्म बनथे, अलग अलग उद्देश्य होथे सबके बनाए के, लेकिन मैं पूरा टीम ला बधाई देता हूँ, खासतौर से गुप्ता जी ला, कि कम से कम समाज कल्याण के लिए, समाज की महिला सशक्तिकरण के लिए मंगलसूत्र जैसे फिल्म बनाना और ओमा मोर जैसे छोटा सा राइटर ला गीत लिखना और रिलीज होए के बाद आज जिन लोगन पसंद करत हे गीत ला, मतलब विश्वास है कि फिल्म ला भी ओखर ले ज्यादा प्यार मिलही और मैं बहुत धन्य हूँ कि मैं आप लोगन के टीम के हिस्सा बने। सर, जैसे कि आप कहानी भी लिखते हो, आप प्रोड्यूसर भी हो और आप एक राइटर, लेखक भी हो, गीत के लिरिक्स लिखना, आप ला ये तीन अलग-अलग विधा हो गए, आप ला सबसे ज्यादा एंजॉय आप कौन सी विधा में करते हो सर? अब ये कलाकार ला का है भाई, लिखइया ला का है, कलाकार ला जोकर बना दे के, मतलब हीरो बना दे के, कुछ बना दे ना, वैसने राइटर मन होथे। जैसे बताथे भाई आज मंगलसूत्र की है, तो वो अंदर जैसे डूबे ना, साफ समझ में आ जाथे कि मंगलसूत्र है का चीज। आज थोकिन थाम लेन, आइटम सॉन्ग करना है। तो हम आइटम सॉन्ग भी ला ऐसे बनाए के कोशिश करें कि परिवार के साथ देख सके। ओमा कोई ऐसे शब्द नहीं डालें जेमा परिवार ला देखे में, हम समाज में देख करके हम माता पिता के साथ ना देख सके। वो सारी चीज है, ग्लैमर तो है, लेकिन शब्द के भी ओमा खास तौर से, जी, ये जानकारी रखे ल पड़थे और दिखाए ल पड़थे। काबर कि जब आप लिखथो तो आपके साथ आप अकेला नहीं लिखो, आपके साथ लाखों करोड़ों जनता भी देखथे ओला। ये जिम्मेदारी भी रथे और वही हम डूब जाथन तो निकल जाथे शब्द का। क्या बात है सर। सान्या मैडम, आपसे ये पूछना चाहत रहा मैं कि आप बहुत सारा फिल्म करे हो और अलग-अलग जोनर के पिक्चर करे हो, आपके हर पिक्चर में एक अलग किरदार पब्लिक ला देखे ल मिलथे। जब ये मंगलसूत्र के कॉन्सेप्ट आपके पास आइस हे कि मैडम आप ला ये फिल्म करना है करके, तो वो टाइम आप ला का लगिस कि यार मोला कुछ अलग तरह की फिल्म करे ल मिलत हे का, या कॉन्सेप्ट बहुत अलग हे का, या आपके जो फीलिंग्स वो कैसे रहिस हे? देखो, जैसे कि आप मन टाइटल सुने हो मंगलसूत्र, तो मंगलसूत्र टाइटल नाम सुन के ही समझ आ जाथे कि पारिवारिक फिल्म हरे। तो फिर ओकर बाद मोला मोर कैरेक्टर पता चलिस हे, तो मैं सोचेंव कि यार बहुत बढ़िया कैरेक्टर हरे और मोला बहुत अच्छा प्ले करना है करके। तो मैं करे हूँ, मैं बहुत खुश हो गए रहे हूँ कि इतना पारिवारिक फिल्म और इतना अच्छा किरदार मोला, सेंट्रल रोल है पूरे फिल्म में, तो वो करे बर मोला मिलत हे। तो सुने में आया कि आप मंगलसूत्र पिक्चर के दौरान आप बहुत ज्यादा एंजॉय करे हो करके, मतलब एकदम टेंशन फ्री होके सब एंजॉय, मस्ती मजाक के मूड में रहना और अच्छा एक प्यारा माहौल में शूटिंग करवाना। ये पता है कि वो पिक्चर में बहुत सारा डायलॉग रहिस होही, लेकिन कोई ऐसे डायलॉग जो पब्लिक ला आप सुनाना चाहो? जैसे कि जो फिल्म में मोर पति रहिथे, तो वो कथे कि मैं चाय बना के देता हूँ, तो कथे कि तैं का चाय बना सकस, ना एमा शक्कर के पता है, ना अदरक के पता है, तैं जा एला अपन दाई ददा ला पिलाबे कहिके। तो मैं कहूँ कि तैं मोर दाई ददा के नाव ला बीच में बार बार काबर लेथस? एमा ओखर मन के का गलती है? जब गलती मोर ले होए है, तब मोला बोलाओ, मैं सुधारूँ अपन गलती ला। तो ये एक डायलॉग। तो ये डायलॉग ला कौन बोलथे, जो आपके पति वो? हाँ, पति। और आपके पति कौन बने हैं? ये कबीर मानिक। तो कबीर भाई, जो आप ओकर पति बने हो, तो मैडम ओकर पहली के लाइन ला सुना दिस हे। मैं चाहत हूँ कि दर्शक मन ओकर आगू के लाइन ला आप सुना दो। सबसे पहले तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं कबीर मानिकपुरी, एक मंगलसूत्र में छोटे से हीरो के रोल करे हूँ। मोर एक छोटे से डायलॉग रहिस हे मैडम के साथ, सानिया कंबोज जी के साथ। तो चाय ला के देथे तो मोर डायलॉग रहिस हे, "ए, का चाय बना हे? चाय बना ले नहीं आय का? ले धर, तोर दाई ददा ला पिया देबे।" तो ये डायलॉग रहिस हे। वाह। बहुत बढ़िया। देखो, जब दोनों कलाकार आमने सामने बैठे ना, तो सेम यही माहौल बनते हैं। कबीर भाई, एक चीज और पूछना चाहता हूँ मैं कि एक कलाकार सिर्फ एकर से स्ट्रगल करते हैं कि यार, मतलब, कुछ भी करके एक बड़े रोल या एज अ हीरो के मौका मिल जाए। ओकर लिए कई आर्टिस्ट ऐसे होते हैं जो जीवन भर संघर्ष करते हैं। जी। कई जन के बाल पक जाते हैं, कई जन के चप्पल घिस जाते हैं, लेकिन वो हीरो के लिए मौका नहीं मिल पाए। आप ला ये फिल्म में हीरो के मौका मिलिस, आप एकर से कतेक उत्साह हो? ये मोर लाइफ के बहुत बड़े समय, ऐसे बहुत अच्छा समय रहिस हे, जोन मैं बोलूँ, मोर माता पिता के आशीर्वाद, बड़े भैया के आशीर्वाद, मोला सबो झन के आशीर्वाद मिलिस। मैं तो कंटिन्यू काम करत रहेंव पिछला 6-7 साल से, लेकिन भैया से भी मुलाकात होइस हे, पिक्चर के बारे में चर्चा होइस, तो भैया फिर डन करेन पिक्चर बनाना है कहिके। तो भैया के आशीर्वाद तो बहुत बड़े हाथ है भैया के मोर ऊपर, जेन में मोला आगे बढ़ाए में। तो बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ हमारे बड़े भैया ला, जेन मोला वो लायक समझिस, वो स्तर में ला के मोला खड़ा करिस। जी। ओकर लिए मोला बहुत खुशी है और जिंदगी भर बड़े भैया के मैं आभारी भी रहूँ। गणेश सर, आपसे पूछना चाहत रहा हूँ मैं कि मंगलसूत्र, एक निर्माता ला बोले जाथे कि जब वो पहली बार काम करथे, तो पहली जो काम में स्ट्रगल फेस करे ल पड़थे करके, ये हर निर्माता के साथ होथे, इसे सुने म आथे। का आप ला लगथे कि यार, पहली फिल्म के दौरान सच में मोला भी स्ट्रगल फेस करे ल पड़े, या आपके फिल्म जो बहुत आसानी से और अच्छा से निकल गए? ऐसे बात नहीं है भुनेश भाई, बहुत स्ट्रगल करे ल पड़थे। आदमी ला लगथे कि फिल्म इतना आसान से बनथे करके, तो इतना आसान से फिल्म नहीं बने भाई। मोर तो पहली काम रहिसे, मैं तो ये फिल्म में इतना ज्यादा परेशानी आइस, लेकिन कहीं कहीं अपन हिम्मत नहीं हारे। अपन पूरा टीम तन मन धन लगा के सहयोग करिन, मेहनत करिन, और उनकर मैं एहसानमंद हूँ, अपन टीम के भी। बहुत से परेशानी आइस, दिक्कत आइस, लेकिन अपन सब बर्दाश्त करते हुए भी अपन मंजिल पार करिन। और एक चीज समझ में आइस कि बहुत परेशानी आथे फिल्म बनावे में, इतना आसान मजाक नहीं फिल्म बनाना। तो इस सर, जो मंगलसूत्र पिक्चर जो आत हे, वो 6 तारीख के आत हे। और ये लगभग कितना सिनेमा हॉल में आत हे, कहाँ कहाँ रिलीज होथे पिक्चर? अभी ये 6 फरवरी के जेन अपन लॉन्च करत हन, तो ये करीब 30 से 35 टाकीज में लगही अपन बिलासपुर, रायपुर, दुर्ग, भिलाई, कवर्धा, रायगढ़, कोरबा, बेमेतरा, यहाँ 30 से 35 टाकीज में लगना है। और ये पिक्चर की जो स्टार कास्ट है, वो ओखर बारे में थोड़ा सा खुल के बताते हो सर कि पिक्चर में कौन हीरो है, कौन हीरोइन है, और कौन कौन है थोड़ा सा। ये अपन मंगलसूत्र पिक्चर में अपन हीरो है कबीर मानिकपुरी, अपन हीरोइन है अपन सानिया कंबोज, प्रकाश अवस्थी भाई भी एमा हीरो है, कंचन विश्वकर्मा, अपन स्टार कास्ट है मन। अपन कॉमेडी में बुचकू भाई है, आर मास्टर है। जैसे सर, एक निर्माता जब पिक्चर ला रिलीज करथे बना करके, काबर ओकर 6 से साल भर के जो मेहनत जो रहिथे ओमे, खून पसीना के पूरा कमाई रहिथे ओमे, बहुत सारे इमोशन जुड़े रहिथे। एक चीज मैं पूछना चाहत हूँ, जब हम पिक्चर के डेट हम फाइनल करथन और कोई दूसरा पिक्चर एक और आ जाथे वही डेट में, और ओकर अलावा ये लगथे कि यार, हमला सिर्फ एक हफ्ता के विंडो मिले है और सामने कोई और पिक्चर आने वाला है, तो एकर से कोनो निर्माता के जो कॉन्फिडेंस है, आत्मविश्वास है, हिलथे का कि कुछ फर्क पड़थे एकर से, कि कुछ फर्क नहीं पड़े कि यार, मोर पिक्चर में दम है तो का इससे? नहीं, मोर ख्याल से तो इससे फर्क नहीं पड़े। एकर नाम से कि अपन पिक्चर के कहानी ऊपर डिपेंड करथे। भाई, पिक्चर 10 ठो बनथे, तो एमा ऐसे कोई बात नहीं है कि अपन जेन डेट में अपन पिक्चर लॉन्च करत हन, तो और कोई पिक्चर आथे, तो ओकर से हमला मतलब कोई दिक्कत है, ऐसी नहीं। अपन पिक्चर के अगर कहानी अच्छा है, पब्लिक अगर पसंद करत है, तो ओमा कोई दिक्कत नहीं है। ये ऐसा टाइप के सोचना उचित नहीं है कोई भी निर्माता ला। और ये चीज मैं नहीं सोचत हूँ, मोर पिक्चर 6 तारीख के आथे, और पिक्चर आथे अभी सरकारी दमांद वही दिन, मोर जेन हीरो है सुपरस्टार हमार प्रकाश अवस्थी जी भी है, ओकर पिक्चर 13 तारीख के लॉन्च होथे। अच्छा। जय भोलेनाथ। तो ओकर से कोई फर्क नहीं पड़े। बहुत सही बात। अपन मेहनत करे हन, देना नहीं देना ऊपर वाले के हाथ में है। भाई, अपन मेहनत करना फर्ज है, और बाकी नहीं देना देना भाई, तो ऊपर वाले के हाथ में है। तो अगर ऐसन टाइप के कोई सोचथे ना कि मैं पिक्चर लगात हूँ, वही डेट में वो पिक्चर लगात हूँ, तो ओकर से कोई दिक्कत नहीं है। बहुत सही बात सर, हाँ। एक बहुत साफ और बढ़िया संदेश है। नियत साफ है तो मंजिल आसान है। जी, जी, जी। अशोक सर, आपसे पूछना चाहत हूँ मैं कि अभी एक चीज देखत हन हमन हा कि छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में एकदम धड़ल्ले से पिक्चर आत हे और बहुत ज्यादा संख्या में पिक्चर आत हे। कई बार ये कंडीशन आत हे कि एक साथ दो-दो, तीन-तीन पिक्चर रिलीज होत हे। कई बार ये भी देखे मिलत हे कि सामने वाला सिर्फ एक हफ्ता का विंडो मिलत हे, जबकि करोड़ों पैसा लगे हे। ये चीज जो है सर, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के लिए अच्छा संकेत है कि कहीं न कहीं से एकर थोड़ा से नुकसान वाली भी बात है, बहुत ज्यादा पिक्चर बने से? देखो, फिल्म बनना अच्छा संकेत, क्योंकि लोग जागरूक होथे। फिल्म बनना अच्छा संकेत है, ज्यादा बनना भी अच्छा संकेत है। हाँ। लेकिन ज्यादा टाकीज होना बड़ा, कम होना दुख के बात। जब तक कि ज्यादा टाकीज नहीं रही, तो ज्यादा बनाए से कोई फायदा नहीं। हमला वही टाकीज के रास्ता देखे ल पड़ही कि कब उतरही त कब हम चघाबो, या एके संग अलग-अलग लगा दी दोनों जगह। संकेत फिल्म बनना अच्छा बात है, लेकिन गवर्नमेंट के भी जिम्मेदारी है कि वो कम से कम टाकीज बढ़ाए। क्योंकि आज आप देखो कि 99% दर्शक जो हैं, वो आज यूट्यूब चैनल के माध्यम से, मोबाइल के, एंड्रॉइड के माध्यम से सब लोग आज जागरूक हो गए। पहली जमाना छत्तीसगढ़ नहीं रह गए, ये लोग नहीं जाने कि मुसवा ला, मोबाइल के लिए मुसवा कहे करके। आज एंड्रॉइड में आदमी मन वीडियो बना करके बहुत बड़े-बड़े पैसा भी कमाते हैं और नाम कमाते हैं। तो हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन बुद्धिजीवी है, फिल्म बनना चाहिए, लेकिन टाकीज भी तो होना चाहिए। जी, एकर जिम्मेदारी हमर प्रशासन के। आप बाहर देखो, आप भोजपुरी में देखो, करीब 400 टाकीज है, 400 टाकीज। एक फिल्म ला पूरा घूमे में साल भर लग जाता है। हमर ये छत्तीसगढ़ में एक हफ्ता में पूरा एक चक्कर हो जाता है फिल्म। ऊपर जिन प्रोड्यूसर है या जिन कलाकार है, वो का ओमा पैसा कमाए? और जब ओमा पैसा नहीं मिली तो उत्साह कहाँ बढ़ी? ये कलाकार के लिए भले प्रोड्यूसर ह पैसा बर बनाथे, हो सकथे कि ओकर व्यवसायी होय या हो सकथे कलाकार होय बनाथे, लेकिन एक कलाकार जिन वो काम कर रहे थे, वो तो ये चाहथे कि लोग मोर सीन ला, मोर रोल ला जन तक, जन जन तक जाए, लोग देखे, सराहे। और सबसे बड़ा इनाम तो वही होथे कि ओला सराहा मिलथे ओला। सबसे बड़ा ये प्रोड्यूसर तो पैसा कमा लिस अगर वही वही चल गए तो, लेकिन एक कलाकार जिन छोटे बड़े सब कलाकार वो काम कर रहे थे, ओला तो उत्साह जब मिलथे जब लोग ओकर काम में ताली बजाथे। तो मैं चाहूँ कि जो सरकार से भी निवेदन करूँ, हम सब जन मिलके भी प्रयास कर सकते हैं कि फिल्म बनना चाहिए, रुकना नहीं चाहिए फिल्म बनना, लेकिन टाकीज भी होना बहुत जरूरी है, तब तो जाकर के दर्शक तक पहुंचे। बस यही कमी बस। बहुत बहुत सही बात सर। बिल्कुल सर, सही जैसे बात है। मंगलसूत्र के गाना जैसे आप लिखे हो, और वाकई में जैसे हम बात करें कि गाना के चर्चा बहुत ज्यादा होत हे, लोग बहुत ज्यादा पसंद करत हे, तो सर, एक हार्दिक इच्छा रहिस हे कि अगर आप एक आध गाना गुनगुना देते हो, काबर राइटर जब गाना ला गुनगुनाथे, तो ओकर मजा कुछ अउ अलग रहिथे। बात तो सही, मोर गला बैठे है। और दूसरा, सच बताऊं तो ना, मैं मंगलसूत्र के गीत में आइस ना, मैं बहुत बताया ना, गीत तो हम रोज लिखता हूँ, लिखा तो आप सुना तो छोटे बड़े करके, लेकिन कुछ विषय में गीत लिखना, मालूम, और ये गंभीर विषय है मंगलसूत्र। तो मैं एक्चुअली, आप लाइन देखे हो, कारी डोरी म बंधना बंधाए हे, है ना? ये जो लाइन है इसमें, बहुत ये बढ़िया। लिखे के लिए ना, मैं सोचे कि मैं का लिखे जाए, एक कारी डोरी में। आप सोचो, करिया डोरी में है का? एक टुकड़ा में छोड़े जा सकते, तोड़े जा सकते हैं, लेकिन वही जन बंधन है, सात जन्म के बंधना बंधा है, कहाथे लाइन में। ये कारी डोरी के बंधना जन बंधा है, वो सात जन्म के। आप सोचो कि हमर इतिहास, हमर संस्कृति कितना महान है। एक करिया डोरी घला ला सात जन्म के लिए ओला मान के रखथे। तो मैं तो बहुत बहुत धन्य हूँ ऐसन फिल्म के एक छोटा सा गीतकार के रूप में। और सबसे बड़े अच्छा बात लगी कि जन महिला सशक्तिकरण, महिला जागरूककरण, ये जैसे गुप्ता जी बताइस कि आज मंगलसूत्र की कीमत का है, लोग सोना पहिनत हे, करिया धागा के खेले खत्म हो गए। लोग सोना चांदी पहिनत हे, लेकिन उहू कम परत हे। जब एक ठे बिल लगे, वो पाँच ठे बिल लगे, प्रति रोज झगड़ा करत हे। अब मंगलसूत्र मंगलसूत्र है, अगर ओकर कीमत देखे जाए तो। लेकिन जेकर एक ठे लगे ना, अगर एक महिला दूसर के दू ठे लगे देख लिए ना, तो वो दू ठे के लिए झगड़ा करे वो। अब ना वो मंगलसूत्र है, वो उल्टा हो जाएगा। तो हमला ये देखना है कि मंगलसूत्र की कीमत का है। मंगलसूत्र की कीमत सोन के बाली, सोन के लटा पहने में नहीं, मंगलसूत्र के कीमत है, ओकर वजूद समझे के, ओकर वजन समझे के। जेन रक्षा द्रौपदी ह अपन चीरहरण के कृष्ण से करिस रक्षाबंधन के लिए, वो राखी, वो रक्षा, ओखर ले बड़े मंगलसूत्र है, रक्षाबंधन से बड़े मंगलसूत्र है। तो ये सात जन्म के फेर। तो मैं बहुत बहुत बधाई देता हूँ पूरा टीम ला, गुप्ता जी ला और कबीर भाई ला, सानिया जी ला, पूरा टीम ला बहुत बहुत बधाई। फिल्म सुपर डुपर हिट हो, हमर यही काम है। जी। धन्यवाद। सानिया मैडम, कि जाते जाते कि आप दर्शक मन से का अपील करना चाहत हो कि ज्यादा से ज्यादा जनसंख्या में, जितना हो सके जनसंख्या में, वो सिनेमा हॉल तक के आए और मंगलसूत्र देखे और सुपर हिट बनाए? मैं आप मन सब्बो झन ला ये अनुरोध करना चाहत हूँ कि आप मन मोर पहली भी फिल्म सब ला बहुत सपोर्ट करे हो, बहुत प्यार दे हो। तो मैं चाहत हूँ कि मोर फिल्म जो भी अवैया हवे, मंगलसूत्र, ओला भी पूरा परिवार संग जाओ, देखो, काबर कि पूरा पारिवारिक फिल्म हरे और बहुत अच्छा कहानी है और हमन बहुत मेहनत करे हन और बहुत अच्छा किरदार ला निभाए के कोशिश करे हन। आप मन बर हमन बहुत मेहनत करके हमन ये फिल्म लात हन, तो आप मन सब्बो झन परिवार संग जा सकत हो। बहुत पारिवारिक और बढ़िया फिल्म हरे। और फिल्म के नाम हवे मंगलसूत्र।